आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। ओ अवतार ब्रह्मचारी आयो धर्मणी उदरी, नारेरी किदो नारी, कीर्ती वेगी जगभरी बा। आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। ओ सरसी कोटा भक्ती कीदो, देवी वसनेम लीदो, खेलो कोनी दूजो कोनी, चारी वात बांध लीदो बा। आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। ओ सूरखंड कीदो तयारी, महिमा अपाट तारी, मिंडा सारू कीदो लढाई, तोन हर कोनी आई बा। आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। ओ हैदराबाद ढाळो छावणी, कोनी मळो चारो पाणी, 9 लाख गंजी करायो, सेना केरी सगुणी बा। आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। पुरी गोतो व्यापारेन, नाव आडी सागरेमा, धावा कीदो तारे नामेन, जाज लोटो तू परबा। आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। जहरेर कीदो पेडा, कोनी लागी तोन पीडा, देवीरो साथ तोन, जेर करायो सेन बा। आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। कनुदास कर आरती, सेन देखेन मूरती, शिरा मेलू तारे चरण, सेन आची दे द मती बा। आरती सेवाभाया तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे दा तारी छाया रे, आरती सेवाभाया। साधू संता मना येविले माता, आरती तुकाराम। भगवान की जय। सेवालाल भगवान की जय। शक्ति की जय। बसंत की जय। आनंद की जय। जय सेवालाल। जय सेवालाल, जय बाबालाल। आवाज जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. ये मराठी म्हणीप्रमाणे स्वर्गवासी पांडु पोमा राठोड ये नानारो दुःखद निधन वेताणी आज 13 दन वेगे आणि ओर शेवटेरो मोक्षेरो जो आपण बंजारा समाजेर रीतिरिवाजेनुसार आपण आप से सई सगासण गणगोत मित्र परिवार ये आजेरे उंदुरे शोक सभामाई आणि एक भावपूर्ण श्रद्धांजली करन आपण से आता उपस्थित हुये. स्वर्गवासी पांडु पोमा राठोड ये नानार जर वर्णन करिया तो हम देख मेलेचा एक कष्टकरी, एक शेतकरी, मनमिळाऊ आणि शांत स्वभावेरो एक व्यक्तिमत्व आपणे माईती गमागोच. आणि पोकळी तो भरण निकळेनी, पण उंदूर कुटुंबेन पाश्चाताप, उंदूर कुटुंबेमाई प्रमुख आपण गामेरो माजी सरपंच बालाजी भाऊ राठोड छ, डॉक्टर मामा छ, आपण सनी संपूर्ण भगवान मामा छ, शेषराव मामा, आपण से संतोष मामा, उंदूर संपूर्ण भावकी आणि घरेमाई उंदूर पूर्व्याना मोटो उंदुरो एक ज्येष्ठ व्यक्ती घरेमाई छ, समजदार क्वालिफाईड छ आणि निसर्गेर नियम छ क जन्म वत मृत्यू ही अटळ छ, ई आपण सेन मान्य करू लागी. आज नाना चलेगोच, काही न कमी जादा माई आपण सेन आज जाणू छ. निसर्गेर नियम छ, निसर्गेर नियम माई जो भी ये भूतलेपर्या जत्रा भी जीवसृष्टी निर्माण हुई छ, ऊ एक दन जायवाळ छ. पण काही निमतेर कारण आपण से एक दन आतेती से चले जावाळ छा. येर भान रखडताणी एक शोक सभामाई ये राठोड कुटुंबे जे दुखेरो डोंगर कोसळगोच, ये माईती भगवान उंदून सावरे सारू, उंदून ओ राठोड कुटुंबेन सद्बुद्धी देणू, ऊ ताकद देणू, हानू आपण सेवालाल भाया आणि जगदंबा एवढी ती प्रार्थना करा. आणि जो जीव आत्मा जो आज स्वर्गलोकेमाई आयच, ओन सद्गती प्राप्त वेणू आणि मोक्ष मळणू, हानू करन आपण से सई सगासण, गणगोत मित्र परिवार आणि मार पूर्ण नंदगाव तांडावासी वडीती म भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूचू. आणि शेवटेर भावपूर्ण श्रद्धांजली म हमार गामेर माजी सरपंच भिकूरामजी जाधव उंदून विनंती करूचू की शेवटेर भावपूर्ण श्रद्धांजली 1 मिनिटेर मौन पाळन ले लेणू. हमारे पांडु पोमा राठोड दये चंदणे नाई झिजागो. हमारे बधु महाराजेर आणि गुरुमाऊलीर भजन वेतो, भारी कष्ट कीधो दीन दयाळा रे मारो गावडीरो बेटा केतो, पण नी पांडु पोमा असो कष्ट कीधो, पोमा नायकेरो बेटा, काढो मोठे मोठे भाटा हमारी खेतारी लारन वाटीर, दये चंदणे नाई झिजागो, तीन बेटी दी बेटा सारू. हमारे हवाल हमारो माजी सरपंच कोजू, 400 घरेर वस्ती माई ओन पांडु पोमान एक मनक्या, एक व्यक्ती जरी धुंडन काढे, सज्जनो, जना को भजने माई की कीर्ती सेती अपार छ. मनक्या तो चलो जाव छे, आवाज लार रे जाव छे. 400 घरेर वस्ती माईती एक मनक्या जरी ढूंढन काढे, हिंडन, नारद मुनी जो हिंडो तो तीन ताल पाताळेम, जो ओरे तो बोल किंवा एक शब्द हमेन बोलो, एकांदी झगडो कीदो, लाभेवाळो छेनी. आसो मनक्या कीर्ती करन चलोगो न कुटुंब परिवारेन जेर जेन मार्गेन लगान चलोगो सेन जाणूच. करताणी ओन ओर चरणी प्रार्थना करूच म भगवानेर, कृष्ण परमात्मा जगद्गुरु सेवालाल आदिमाया शक्तीर असे व्यक्ती जन्मभूमी ए मूर्त लोकमाई पुनरपि जन्मीन आणू आस अपेक्षा हमार सकुटुंब सपरिवार हमार भजनी मंडळ, गामेर तिन्ही भजनी मंडळ, हमार आयोजकुण हमार आतेर सगासेण पावणे मंडळ, हमार ग्रामवासी ईश्वर चरणी प्रार्थना करताणी 1 मिनिटे सारू ओर सारू मोहीम दरेर छापणेन सावधान. हरि ओम. हरि ओम सच्चिदानंद परब्रह्म पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवते समेत श्री भगवते नमः. ओम सच्चिदानंद परब्रह्म पुरुषोत्तम पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवते समेत श्री भगवते नमः। हरि ओम सच्चिद आनंद परब्रह्म पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवते समेत श्री भगवते नमः। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। शांतिः, शांतिः, शांतिः। विश्राम। सेवालाल महाराज की जय।